मैया के मंदिरावा हम जाई कैसे। हाँ हाँ, मैया के मंदिरावा हम जाई कैसे। मैया सोई भरनी दिया जगाई कैसे। मैया सोई भरनी दिया जगाई कैसे। मैया के माथे पे बिंदी भल सोहई। मैया के माथे पे बिंदी भल सोहई। सेनुरा हम उनका लगाई कैसे। हाँ हाँ, सेनुरा हम उनका लगाई कैसे। मैया सोई भरनी दिया जगाई कैसे। मैया सोई भरनी दिया जगाई कैसे। मैया के हाथों में चूड़ी भल सोहई। मैया के हाथों में चूड़ी भल सोहई। मेहंदी हमने का लगाई कैसे। हाँ हाँ, मेहंदी हमने का लगाई कैसे। मैया सोई भरनी दिया जगाई कैसे। मैया सोई भरनी दिया जगाई कैसे। मैया के तन पे साड़ी भल सोहई। मैया के तन पे साड़ी भल सोहई। चुनरी हमून का पहिराई कैसे। हाँ हाँ, चुनरी हमून का पहिराई कैसे। मैया सोई भरनी दिया जगाई कैसे। मैया सोई भरनी दिया जगाई कैसे। मैया के पाँव में पायल भल सोहई। मैया के पाँव में पायल भल सोहई। महावर हमने का लगाई कैसे। हाँ हाँ, महावर हमने का लगाई कैसे। मैया सोई भरनी दिया जगाई कैसे। मैया सोई भरनी दिया जगाई कैसे। जय माता दी। कैसा लगा ये पाए प्यारा प्यारा सा भजन और जी पचरा गीत आप लोग ज़रूर सुनिए और कमेंट में ज़रूर लिखिए कैसा लगा। और लाइक सब्सक्राइब हमारे चैनल को करें और फेसबुक पर फॉलो करें। अपना आशीर्वाद बनाए रखें, प्यार दुलार इसी तरह।